आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी दबोरक सज के बोलावेला पा भेजेला भोरक ए सखी का कही हो ओढ़नी बिछावेला सखी दबोरक सज के बोलावेला पा भेजेला भोरक गजब सखी करेला खेला गजब सखी करेला खेला ला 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 यारवा डोमर पर सुता के लेला यारवा डोमर पर सुता के लेला यारवा डोनेर पर सुता के लेला यारवा डोनेर पर सुता के लेला सुता के लेला सुता के लेला जी प्रभु यारवा डोनेर पर सुता के लेला यारवा डोनेर पर सुता के सखी माटी झीटी लागे ना देह में साफ रखे सालावा रहो उलट पुलट के का जाने के तना करेला सखी प्यार हो सखी माटी झीटी लागे ना देह में साफ रखे सालावा रहो उलट पुलट के का जाने सखी करेला के तना प्यार हो चेका सीधा ने धरेला ढेला चेका सीधा ने धरेला ढेला ला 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 यारवा डोनेर पर सुता के लेला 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 एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सुता के लेला जी प्रभु यारवा डोनेर पर सुता के लेला यारवा डोनेर पर सुता के लेला देवेंद्र दी मागे सखी बाटे बहरी चालू रे राहुल राजा धानी यारवा मांगता ते कालू रे देवेंद्र दी मागे सखी बाटे बहरी चालू रे राहुल राजा धानी यारवा मांगता ते कालू रे होके दर्द दर्द की न भेला होके दर्द दर्द की न भेला ला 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 यारवा डोनेर पर सुता के लेला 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 एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।